नहीं हुए ये मोजी जीवा मोजी मोजी भी नहीं देबो चटनी करे हमर गांव का फिर हमके भोल नहीं लागे लोटी ना करो देखला गरतो मते छी छी बोलछे लइका बहंदा को भी हमर हमरा सहबे करे अरे तो क्या ससुर आले को क्या ससुर तो जा ससुर आगो मामू वादा करथम सियोर असली आगो मामू हेसी देबे दादा कोनसी भोटे जीवा बोली छ भटी लागि गातो केते तर कहो रेखा पर सुनली न आगो मामू हेता हरे प्रथम जेतबे सत्य जुग आसीथिया सेही सत्य जुग रे हटा के बुझे दो पूरा सत्य जुग कोई अरे वो तो मोटा आला ना हमारा है लागला केता लागला आगो मामू कोई दो छेस लागी गला मोरे हेरा गतो रंग नंबर लागी गला बथुआ आगो मामू हेताले दादी कहि दो हमर जे दादा मा जेटा फरमाइश करछो एटा बिटिए पछे जे मा बोले छे हमर मां घरे में केड़े सुंदर बसी अछो पूरा सत्य भी जीवा जोड़े जोड़े गभीरा माछ भी बसी अछो आगो मामू जोड़ी दादा बिटिए मन के टिके भरनी करो बोले आले कि नहीं आले समझपुरी को छन न बोलबे ए मां हां जेने गणेश पूजा आरो नियो बोली चले छु सते गो सते में खावा छोड़ा चीनी है सते गो आगो मामू सोना सुज्ञान मना करी धीर गो कही बिचारी जुगर कही बिचारी जुगर मामू मोर गो सुनुथी धीरा धीरा सुनुथी धीरा धीरा मामू मोर गो कही बिचारी जुगर देखा तुमको रोइछा बता कथा हमसे जे आगा इटा हमर गाय से जानी करी हां तो खाल पोतरो धारो बोले बट्टा के छाड़वे ना ये हमरा में ना हेसी हे जैसी आगो मामू सुनो थी बधीरा धीरा मामू मोर गो कोही बिचारी जुगरा कोही बिचारी जुगरा मामू मोर गो सुनो थी बधीरा धीरा संत जुगरे धसी कदा मोरे गो मोर नाम जगरूपा सरला देवी मोर माता मामू मोर गो सत्यानंद पिता जाना सत्यानंद पिता जाना मामू मोर गो सरला देवी जाना सते क्या बोले छे हेसी घंटा खागा कहि देसी गमा भ्राल देखा के 10 मिनट बसी आगो मामू हेत की तो नहीं ना गो ठीके रही जा बोले छे जे गुटे कथा जेते बेले सत्य जुगरे मुई जन्म नहीं थिनी सेते बेले मोर ना दत्तर पाथिरा आ मोर माता थिले सोना देवी एवं जे मोर बापा थिले ताको आधा सत्यनंद बोली आगो मामू जे गुटे कथा बोले मोर घर के कथा जानी छ सेही भद्रिका धामरे आगो मामू इरा तो बड़ा सत्य जुग तापर खाना से आ बोले छे सते गो एही त्रेता जुगरे मध्य
সেটা বেটিকে আমার বাবা ভাই মাকে ধীরে ধীরে কথা করে বুঝাতে মানা করেছে যে শুনল হুম, একজনে করে দিল না জানি তার সাথে আমি জবাব বলে বলি হ্যাঁ তোমার যদি মত লিখবো হ্যাঁ যদি 2 টাকা কম করে কম কাস্টমার আগুন কিনবে কষ্ট আমার আগুনে লাগি পড়বে বলছো আমি পুরো শিখলে হ্যাঁ পুরো দেখে ছিঁড়ে বলবে আগো মামু তোরা যুগলে সুবাদন করে গো বিকটা না মরে ধরো সরম দেবী জানো মামু মোর গো দেবী সর পিতা ধরো দেবী সর পিতা জানো মামু মোর গো সরম দেবী জানো ଯେତେବେଳେ ସତ ଯୁଗ ଯେଇ କରି ଆସୁଥିଲା ତ୍ରେତୟା ଯୁଗ ସେହି ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ମୋ ଘର ଥିଲା ଲଙ୍କା ନଗର ଆଉ ସେହି ଲଙ୍କା ନଗରରେ ମୁଇଁ ତ୍ରିଜଟା ରୂପେ ଜନ୍ମ ନେଇଥିଲି ଆଉ ଯେନ୍ଟା ମୋର ମାତା ଥିଲେ ତାଙ୍କ ନାଁ ଥିଲା ଶର୍ମା ଦେବୀ ଆଉ ଯେନ୍ଟା ମୋର ବାପା ଥିଲେ ତାଙ୍କ ନାଁ ବିଭୀଷଣ ମହାରାଜ ଥିଲା ଆଗ ମାମୁ ସତ୍ୟଗରା ତ୍ରେତୟଗରା ତାପରେ କଣ ଆସିଲା আগে যদি গেলো ଆଗ ମାମୁ ଆସିଲା ଦ୍ୱାପର ଯୁଗ ସେହି ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ମଧ୍ୟ ବିକ୍ରି ଅବତାର ହେଇଥିଲି ସେଟା ବି ଟିକେ ବୁଝିଦେଲା ଦେଖୁଛ ପୁରା ସତ ବୋଲେ ୱେଲ ନିୟମ ପତାଲି ନିୟମ ବ୍ୟାଙ୍ଗନ ନିୟମ ମିର୍ଚ ନିୟମ ବୋଲଛ কারা হাই কারা সজনী কারা হাই গলা হেসি হেই আসি আগ মামু খেলতা হলে ইটা কে ঠিক ফেই দিত যদি ঠিক দেই দমা কে বলেছে ডোন করো সত্যি গো সজনী